रत्नैकल्पितमासनं निबध्य स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमद मोदान्वितं चन्दनं जाति चम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तदा दीपं देवदयानिधे पुष्पे हृत्कल्पितं हृद्यताम् सौवर्णेन वरत्नकण्डरचिते पात्रे गृहं पायसम् भक्ष्यं कंसविनं पयोदधीर्घं ब्रह्माफलं पानकम् क्षारामृतं धरं रुचिकरं कर्पूरकण्डोज्ज्वलम् ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु चक्रं चामरयोर्गं व्यजनं सारस्वतं निर्मलं वीणाभेर्मृदङ्गहारकः गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणति स्तुतिर्बहुविधा एतत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मानं गिरिजामती साचय प्राणशरीरं गृहम् पूजाते विषयो अभोगरचन निद्रा समाधिस्थितिः सञ्चारपदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वाङ्गिरो यद्यत्कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनम् करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनं वा मानसं वा परागं विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो श्रीमहादेव शम्भो श्रीमहादेव शम्भो